जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं आप मन ला फिर से मिलात हूँ पूनम से, जो मन अभी बैठ के वहाँ पे खाना खात हे। तो मैं आप मन ला पूरा टीम से मिलात हूँ संगवारी हो, ठीक है। ओए, फलानी मस्त लग रही हो। तो संगवारी हो, अभीच्चे भैया बना के था। अभी आगे, एकर बाद ना एक झन अउ हे ना, ओदे बैठे हे ब्लॉगर। यहाँ सब ब्लॉगर, सब चैनल वाले हैं। संगवारी हो, आज अन्नू एकदम मस्त दिखत हे, मतलब पूनम गोस्वामी ह एकदम सुंदर दिखत हे, लजावत हवय। मैं का बतावं, ओकर लजाई के कोई ठिकाना नहीं है ओकर शरमाए के। ये आज मॉडल बने हवय, ओदे आज अपन सास ससुर ले ह लड़ने वाला हवय। ये दे देख लेवा। ये छुटकी बाई, ये प्रीति, एकर नाम सुन सुन के ना संगवारी हो, एकर नाम सुन सुन के मैं पागल हो गे हूँ पूरा। मोर 4-5 दिन ले, 1 महीना ले प्रीति प्रीति बोल बोल के मोला पकवा डरे रहिस हे एक झन हा, लेकिन मैं ओकर नाम नहीं बता सकूँ संगवारी हो, भड़क जही हो, है ना। ये मेरी फ्रेंड है। मैं भी इसकी फ्रेंड हूँ और ये भी मेरी फ्रेंड है। हम दोनों ही एक दूसरे के फ्रेंड हैं, एकदम अच्छे वाले फ्रेंड हैं। और एक झन लंगुरवा हे संगवारी हो, लंगुरवा, ये लंगुरवा नहीं, ये लंगुरवा। देख संगवारी हो, देखो संगवारी हो, पापड़ से कैसे मुंह तोपे जाथे। कभू आप मन भी तोपे हो कि नहीं तोपे हो पापड़ से मुंह, कमेंट में जरूर बताहू। दिखा दे, का साग खात हो छोटू? का भाजी? जोर से बोल ना, का भाजी खात हस? तिवरा भाजी। तिवरा भाजी। अउ? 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 राहेर दार। तिवरा भाजी कैसे लागत हो? तबाही। कौन बना हे? दो। काबर मैं जानत हूँ ना, सुबह के तोर हरे, सुबह भाभी करे, शाम के तोर हरे। रे ना, तहूँ है ना, हाँ, सब का? के इच्छे रही घर में रे, फोन ला मुँह से घुसेड़ देथे वीडियो बनाए में। देवा वो लइका ल देवा, तुमन जाहू ददा हो देवा। जाहू दया मया दुलार रखे रहू। जाहू पर में नहीं आवा। राखे रहिबे बेटी, मया। जल्दी दे, जल्दी दे बोला। आ बेटा, नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए, नहीं जाए। मुड़क गे दे। संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे, मैं छत में आ हूँ कपड़ा निकाले बर ए दे, लेकिन पूरा बंदर मन हे संगवारी हो, देख सकत हो, ओती बर पूरा बंदर मन हे ओती छत में। अउ आप मन ला मैं मिलात हूँ फेंकू के अम्मा से। ए दे, बोलो बुआ, कुछ बोलबे? हाँ, बोलबे। जय जोहार बोल दे। जय जोहार कहिके। संगवारी हो, फेंकू के अम्मा हरे हा, फेंकू के माँ, अउ ये ओकर भतीजिन हरे। कति हंसतिया बुगली? ए दे, ये ओकर भतीजिन हरे फेंकू के। तो हमन आज आ हवन ए दे छत में कपड़ा सुखाहन तेल निकाले बर, अउ मोर ओहा बुआ सास हरे ओदे, अउ फेंकू मोर देवर हरे संगवारी हो। तो वही दे बड़े बड़े बेंदरा मन वही बैठे हवय, बत्तीसी ल दिखावत हे अपन गेज गेज, नानचुन लइका ल अपन धरे हे संगवारी हो ओदे। अउ ये मन हे दे बेंदरा खेदारे बर आहे नोनी मन हा। ए दे, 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 बड़ी जनवी दे। भागे ये मन बेंदरा खेदारा संगवारी हो, ए दे लइका मन हा। अउ ये बुआ हा डंडा धरे हे ओदे बेंदरा मन ला भगाए बर। हो, शाम के टाइम हो चुके हे अउ ये दे मैं हा आयरन करत रहे हूँ, तो मोर काम ये दे पूरा हो गे। मोर हस्बैंड के शर्ट मन ला करत रहे हूँ संगवारी हो आयरन। अब दिया बत्ती के टाइम हो गे हे अउ खाना भी बनाना हे मोला, खाना बनाए के भी टाइम हो गे हे। तो अंजना ला एदे चढ़ा डले हव, लेकिन बहुत टाइम के चढ़ाव, एकर पानी उबलत रहिसे त बंद कर दे रहेंव इंडक्शन ला। अब फिर से चढ़ा दे हव, चावल वावल धोहूँ, ओकर बाद पैना भर के मैं ह सब्जी उब्जी सुधारहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अब मैं ह आप मन ल डायरेक्ट मिलत हव खाना बनाए के बाद में। खाना वाना बन गे हे, अभी शाम के 7:30 होए, खाना वाना बन गे, अभी मैं खाना वाना दूँ, ओकर बाद फिर से मैं आप मन से बात करहूँ अउ कुछ सवाल करहूँ। आप मन जवाब दो कमेंट करके, ठीक है। तो आप मन एदे देखत हो, एदे, एदे, एक झन ला, एदे, ए ह ना मोला बड़ लड़त हेवय, मोर देवर बाबू ह, देख लेवा, एदे। हाँ, संगवारी, एदे देती बना। एदे। संगवारी हो, मैं रात के ना आथन स्टूडियो, एकदम थक बीत के आथन, ते खाना नहीं दे सके। बैठे का वहे संगवारी हो, देखो खटिया में बैठे हे, खटिया में। लड़थे मोला। संगवारी हो, प्यार से मोला फोट्टे कहे जाथे, मोर पति देव किथे मोला फोट्टे किके। अउ एदे, का प्राणी किथे? उदास प्राणी। मैं उदास प्राणी हूँ, मैं कबो नहीं रहा। वाला। टैलेंट है, पर मैं वैसे ही से करे। काकर में टैलेंट है? ले तो, ले तो, ऐसे से डोला, डोला। मला नहीं आया जी। एक आँखी मार के जैसे डोलाथस नहीं। इसने आते। अउ देखो सास खड़े हवय वही दे। शरम नहीं लागे। फेंकू के अम्मा ओ दे। एकर सास है दे। मैं मिलवा डले हव गा, हमन छत में मिलवा डले हव मैं हा। फेंकू के अम्मा है ऐसे ही के। नो? नो बुआ, मिलवा हा ना वो? ओ दे। अउ ओकर भतीजे ने के कोर बहू ओकर दे। अउ एकर बहू ए दे। अउ संगवारी हो, आखिर देख ला, ओकर बाद मानू कि बहू ए कि का हरे, ठीक है। देख, मांगला भरे कि का हरे। लड़वो बहू, ए, सास ओकर। लड़वो बहू। मैं गाली नहीं दे। त संगवारी हो, आप मन ला अगर मोर व्लॉग में मोर साड़ी कलेक्शन, ज्वेलरी कलेक्शन या फिर कंगन चूड़ी कलेक्शन देखना होही, त कमेंट में जरूर बताहू। अउ एकरो जो भी काबर कि मैं है दुकान लेके। नहीं संगवारी हो, मोर दुकान के नहीं, सिर्फ मैं अपन बात करत हूँ, दुकान के नहीं करत हूँ। अउ हाँ संगवारी हो, एकर न्यूज़ चैनल है, बता तोर चैनल के नाम। पूनम सीजी ब्लॉग। पूनम सीजी ब्लॉग है संगवारी हो, जाके आप मन ह एकर वीडियो ला देखू अउ चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बड़ भर भर के कमेंट करहू अउ लाइक करहू अउ शेयर करहू। मोला एकदम अच्छा नहीं लागत बा। एकर तबीयत खराब लगत संगवारी हो, तेकर सेती अच्छा नहीं लगत हे, या फिर अकेला हो गए हे, काबर के संगवारी मन अभी आए नहीं हे। ओकर जरूरत तो नहीं। त? मोला ककरो जरूरत नहीं, समझ गए? मोला अपन आप के जरूरत हे। मोला ना, का कहिथे ओला? रस, रस, रस। रस, रस आए कस लागत हे। त कइसने लागत हे? सोचत हे। झाऊ। झाऊ करत हो दे। डोकरी करथे। झाऊ, झाऊ। लाडला वैसे नहीं, छोटे वाले तेने मन ज्यादा कर। ए मोर करा बस करथे। ए मोर करा बस करथे। उसने ना डोकराव करथे ना। ए मोर करा बस करथे। डोकराव करथे उसने झाऊ झाऊ। कइसने हे झाऊ झाऊ? डोकरी करथे झाऊ। हाँस दिस। नो? गला बत्ती दिखा दिस हे। तो संगवारी हो, हमन मिलथन अब एला, एमन ला खाना खवाए के बाद। नहीं संगवारी हो, खाना वाना खाए के बाद, ठीक है, मैं खा डले हूँ, ए मन ह खाही अब। देखो तो लइका कैसे मोर लइका देखो संगवारी हो। फेस के रिएक्शन ही बदल गए, मोला तोर तीर में बैठे रहे। झगड़ा होही संगवारी हो, ए मन ह देखो दुनों झन ह। पटय नहीं एकर मन के। मोर बेटी गुरी गुरी देखा तोला। छोड़ मोला। हाँ, छोड़। छोड़, छोड़। हाँ, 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 हाँ। नहीं, मुँह देखूंगा, कड़ी में ऐसे, ऐसे करत रहिथे। मत बेटी, मत लागे लड़ंकिन हे, झगड़हिन हे, फेंकू ल नहीं बख्शत, तोला का बख्शी हे। मैं बिल्कुल भी लड़ंकिन नहीं हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो। मोर बेटी डर्रा गे, देख ले कर कर ले। मारा, मारा। ऐसे हूँ तो, ऐसे हूँ ना, कति कति मुड़ करके देखा। दाई आवत हे, दाई हा। आ गए, थक गए लोग, थक गए लोग। अब सबका मालिक एक। थक गए ना गए। सही बात। पागल तो। हाँ। अकेला हूँ कहाथे, अकेला। सरगांव ले लइस दाई छोटू हा। छोटू हा सरगांव ले लइस एला। हव। नहीं लगा, समझ गई। मतलब कई डर रहिथे अभी तक ले। तोला गा भूख नहीं लगत हे? हैं? केकरे सेती रगड़ू हो जाथस? रगड़ू? एला सिक्स पैक के थे। उही सिक्स पैक के थे। इया नहीं, इया जिम जा जा कनिया टोटरे। कनिहा टोट डरे एकर, कनिहा पिरात संगवारी हो, जिम में जाके ज्यादा। बेइज्जती मैं। संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस हे? अच्छा लगिस होही त लाइक करहू, कमेंट करहू और शेयर करहू और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो संगवारी हो, बाय बाय, गुड नाइट। हो गे तो भग भग, अब सुन दिया।